ई कहानी छिया एगो लोग के। बहुत अच्छा लोग रहथिन। उ बहुत भगत आदमी रहथिन। तो उ दिन रात नहीं पूजा करते रहथिन, अपना काम भी करते रहथिन और पूजा पाठ भी करते रहथिन। तो उनका पूजा पाठ से भगवान अति प्रसन्न होलथिन। तो उनका एगो शंख देलखिन भगवान। तो उस शंख देलखिन तो उमें ना मतलब जे भी चीज़ मांगत रहे तो उस शंख उ पूरा करते रहथिन। मतलब अगर उनका कुछ चीज़ के ज़रूरत होत रहे तो बोलत रहखिन कि शंख महाराज हमरा ई चीज़ के ज़रूरत छिया तो दे देथिन। तो शंख जी भगवान शंख तो विष्णु जी के रहे छिन, लेकिन उ शंख ऐसन रहथिन कि जब भी भक्ति से उ भगत बोले तो उस शंख उनका हर मनोकामना पूरा करते रहथिन। लेकिन भगत रहे बहुत ईमानदार, बढ़िया ईमानदार रहे, बिना कारण के उस शंख के परेशान ना करते रहथिन। तो ऐसने एक दिन ना कुछ मांगत रहथिन तो शंख ला के दे देलथिन। थोड़ा देर बाद आँख खोलखिन भगत तो देखलखिन सामने है। तो ई चीज़ बा ओकर पड़ोसी देख लेलकै। तो पड़ोसी देख लेलकै तो ओकरा शंख के प्रति लोभ जग गेलै मन में कि ई शंख हम कैसे अपना मतलब पास ले आइए। तो बहुत जुगत बिगाड़ करके पंच आर करके मतलब का कहे छे पंच नहीं होई छे, अपना मन में बहुत तरह के भेदभाव रख के बहुत तरह के परपंच करके उ शंख के अपना घर ले अलथिन। तब देखलखिन तो उ भगत बड़ा दुखी होलथिन। तो उ भक्ति भाव से भगवान के पास बैठ गेलखिन। आ बोलखिन, भगवान जब प्रकट होलथिन तो बोलखिन कि भगवान देखतथिन अहाँ जे शंख देलिए रही ना, देले रहथिन उ शंख ले गेल हमर कोई ले गेल। हमरा पता तो नहीं है के ले गेल, लेकिन कोई ले गेल। तो भगवान कहलथिन कि देख भगत तू तोरा हम एगो शंख दै छियो, डपोर शंख कहे छे एकरा। डपोर शंख कहे छे ई जे तू मांगबहो ना, एगो मांगबहो तो ई कहतो हम तोरा 10 गो देम। जैसे तू एकरा से एगो असरफी मांगबहो तो ई शंख कहतो 10 गो देम कि लेकिन देतो कुछो नहीं। तब भगत कहलथिन कि यही शंख लेके हम की करम भगवान, ई शंख लेके हम की करम, आहे रखतथिन से हमर बढ़िया वाला शंख रहे, एगो के एगो देत रहे, सेहे हमरा बहुत अच्छा रहे, ओहे कोई उठा के ले गेल। तो ई शंख हम की करम, बोले वाला शंख डपोर शंख के खाली बोलते। तो भगवान कहलखिन देख भगत तू इतना निर्मल और सरल हृदय के हखो, तू सोचो ना उ शंख जे ले गेल उ कितना लोभी होतो। से जैसे उ देखता तो तोरा सुनता तो कि तू एकरा से शंख से एगो असरफी मांगा छो, तो ई शंख बोलतो कि तू एगो असरफी मांगा छो भगत, हम तोरा 10 गो असरफी देम। ई वाला बात सुनते है उ लोभी के मन में कितना लोभ हो जाए सोचो। और उ माने असली शंख रख के डपोर शंख के ले जैतो, तू नहीं समझा छो भगत। तब भगत बड़ा खुश होलथिन कि हाँ भगवान, हाँ हाँ प्रभु ठीक कहै छिन, अहाँ ठीक कहै छिन, दथिन आ उ गोड़ लगै छिन आर उ प्रणाम करके भगवान अंतर ध्यान हो गेलखिन। तो उ ऐसने करलथिन भगत। उ शंख के बोलथिन ना कि सुना ना शंख, हमरा एगो असरफी देथिन ना। तो डपोर शंख जे रहे बोले वाला शंख बोलथिन कि एगो असरफी, अहाँ एगो असरफी मांगे छिए, हम 10 गो देबेन। रुकतथिन हम 10 गो असरफी ला के दै छिन। बस इतने सुनाई पड़ गेल पड़ोसी के, आगे उ देखलकै नहीं, बस उतने सुनलकै। तो कहलकै हट तेरी के, ई तो एगो मांगा छे तो एके गो दै छै, और देखो तो उ 10 असरफी मांगते तो एक असरफी मांगलथिन तो 10 असरफी देते। यहे शंख हमरा चाहिए। और फट से उ ला के डपोर शंख ले गेल और असली शंख मिल गेल। भगत तो बड़ा खुश कि हमरा अपना शंख मिल गेल और डपोर शंख लेके गायब। आशा है कहानी अच्छा लगले होत तो
लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करिए हो। सबके गोड़ लगत छे।